आज खाना में का बात। आज हम बनाए में काला वाला उड़द दाल के खिचड़ी जौन हमरा लइका के बहुत पसंद बाटे। एकरा के बनावे खातिर इ काला वाला उड़द दाल ले लेले बानी 1 कटोरी। एकरा के धो लेम, बढ़िया से धो के एकरा कुकर में पकाएम। काहे कि थोड़ा सा सख्त होखेला, अगर खुला में पकावल जाई तो थोड़ा पाके में ज़्यादा टाइम लगी। ए खातिर हम एकरा के कुकर में पकाएम। कुकर में बंद करके चढ़ा दे, 3-4 सीटी लगी। वही कटोरी से 1 कटोरी चावल ले ले बानी। इ गोविंदो भोग चावल हटे। छोटा छोटा दाना होला और बड़ी बढ़िया खुशबू आवेला एकर। यही चावल से हम खिचड़ी बनावेनी। पानी डाल के एकरा के हम एक अलग पके खातिर रख देव। एगो कढ़ाई ले ले बानी। कढ़ाई में थोड़ा सा जीरा के फ्राई कर लेब। सूखा फ्राई करे के बा। एकर हम कूट के तैयार करब एकरा के। वही कढ़ाई में डालब घी। घी थोड़ा सा गरम होई तो डालब फोरन, जीरा, तेजपत्ता, सूखा मिर्चा। जब फोरन जल जाई तो ये मेथी है, कटल मेथी पहले डाल दे हब। जब मेथी थोड़ा सा फ्राई हो जाई ओकरा बाद डालब कटल पालक। एकरा के बढ़िया से चला के थोड़ा सा नमक डाल के एकरा के ढक दे हब ताकि ये पके। ये जब तक पका था चलिए देख लेहल जाओ दाल के। दाल तैयार हो चुकल बाटे। अब दाल के खोल के देख लेब चला के। दाल बढ़िया से पक चुकल बाटे। एकरा में खाली नमक डाल के पकौले रहनी। इधर चावल पकल शुरू हो गईल बा। दाल और चावल के मिक्स कर देनी एक साथे। थोड़ा बढ़िया से मिक्स करके ओकरा बाद डालब एकरा में हल्दी पाउडर, मिर्चा पाउडर और गरम मसाला डाल के बढ़िया से एकरा के मिक्स कर ले मसाला के। रउआ लोग हमरा वीडियो के कहाँ कहाँ से देखेनी हमरा कमेंट्स में बताएब। अगर चैनल पर पहली बार आइल बनी तो चैनल के सब्सक्राइब कर ले। यही तरह के वीडियो लेके हम आवल करी ले रउआ लोगन खातिर। खिचड़ी बढ़िया से मिक्स हो गई बा। थोड़ा गाढ़ा लगता तो एकरा में थोड़ा सा डाल दे हम गरम पानी और थोड़ा सा नमक। नमक तो हम दाल में भी डाल ले रहनी हाँ, ये चलते नमक अंदाज़ा से ही डाले के बाटे ताकि ज़्यादा ना होखे। अब चलिए साग देख लेहल जाओ। साग पक चुकल बा। एकरा के बढ़िया से मिला लेवे के बाद मैश करते हुए। साग के जितने चलावल जाला साग उतना बढ़िया गल के तैयार होखेला। तो बढ़िया से फ्राई कर लेब साग के। थोड़ा सा और ढक देहब। इधर जीरा जौन भूज के रखले रहनी है, जीरा के भी कूट लेवे के बाटे। कूट के दरदरा सा एगो पाउडर जैसन बना लेहब। अब साग भी बढ़िया से पक चुकल बाटे। साग के एक बार और बढ़िया से चला लेम। साग हमार बिल्कुल तैयार हो चुकल बाटे। अब एकरा खिचड़ी में डाल देहब। एक बार ये तरह से रउआ लोग खिचड़ी बना के देखी। रउआ लोगन के बहुत पसंद आई उड़द दाल के साथ। अभी तो बढ़िया बाजार में साग मिलत आटे, हरा हरा। साग के साथे बना के देखी। खिचड़ी बहुत ही बढ़िया बन के तैयार होखेला। रउओ घर में सब लोग के फेवरेट हो जाई ये खिचड़ी। हमरा घर में तो हमरा लइका लोग के बहुत पसंद बा। हम जब भी खिचड़ी बनावे नी हमार लइका के इहे डिमांड रहेला कि उड़द दाल वाला खिचड़ी बनाओ। अब भुजल जीरा के पाउडर भी ऊपर से डाल देनी। खिचड़ी बन के हमार बिल्कुल तैयार हो गईल बाटे। अब चलिए एकरा के सर्व कर लेहल जाओ। एकरा के चोखा पापड़ के साथे हम सर्व करब। तो रउआ लोगन बनाई खाई और हमरा के कमेंट्स में बताई रउआ लोग कैसन बनल बा। मिला तनी एगो और वीडियो के साथे। थैंक यू।